नाजरीन, जलालपुर पीरवाला में मजहबी स्कॉलर अल्लामा गुलाम मुर्तज़ा चिश्ती ने रमज़ानुल मुबारक के हवाले से MM5 न्यूज़ से खुसूसी गुफ्तगू की है। आइए जानते हैं उनका क्या कहना था। रमज़ान के खुसूसी प्रोग्राम में हमारे मेहमान मजहबी स्कॉलर अल्लामा गुलाम मुर्तज़ा चिश्ती जतियाल साहब माह रमज़ान बरकतों और रहमतों का महीना है, इसकी फजीलत के हवाले से क्या कहना चाहते हैं, उनसे जानते हैं। हमारे साथ मौजूद हैं। जी, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातुहू। सबसे पहले तो मैं शुक्रगुज़ार हूँ MM5 टीवी का और समीउल्लाह शाह साहब का, जिन्होंने अपने इस प्रोग्राम में मुझे मदऊ किया। जो आपका सवाल है, यकीनन रमज़ानुल मुबारक अज़मतों, बरकतों और रहमतों का महीना है। इस माह मुक़द्दस में अल्लाह रब्बुल इज़्ज़त की रहमतों का नुज़ूल होता है और ये माह मुक़द्दस अल्लाह ताला की तरफ से ख़ुसूसी इनायत है उम्मत मुस्लिमा के लिए। सबसे पहले बात का आगाज़ मैं इससे करूँगा, इल्मी दोस्त भी सुन रहे होंगे। दो चीज़ें हैं, एक है ज़र्फ़ ज़मा, दूसरा है ज़र्फ़ मकां। ज़र्फ़ ज़मा और ज़र्फ़ मकां, इनका ताल्लुक़ जब अल्लाह और उसके रसूल सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से होता है तो इनकी अज़मतों को बढ़ा दिया जाता है, इनकी फ़जीलतों को बढ़ा दिया जाता है। ज़र्फ़ ज़मा की मिसाल कुरान करीम में बयान की गई है और ज़र्फ़ मकां की मिसाल भी कुरान करीम में बयान की गई है और उससे वाज़ेह पता चलता है कि किस तरह से जब इनका ताल्लुक़ अल्लाह और उसके रसूल सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम से होता है तो फिर अज़मत किस तरह से बढ़ जाती है। ज़र्फ़ ज़मा के हवाले से अल्लाह करीम ने कुरान करीम में फ़रमाया, वल अस्र, हबीब प्यारे आपके ज़माने मुक़द्दस की कसम। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ जिस ज़माने को निस्बत हुई, अल्लाह ने सब ज़मानों से ज़्यादा उसे अज़मत अता की है। दूसरे नंबर पे ज़र्फ़ मकां के हवाले से है, जब अल्लाह रब्बुल इज़्ज़त ने कुरान करीम में इरशाद फरमाया, ला उक़सिमु बिहाज़ल बलद, अल्लाह ने फरमाया कि कसम है महबूब आपके शहर की। अब जब शहर की निस्बत नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ हुई तो फिर उसकी अज़मतों को भी बढ़ा दिया गया। अब इसी तरह ही रमज़ानुल मुबारक को निस्बत है अल्लाह अज़्ज़ा व जल के साथ। हुज़ूर नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया है कि शाबान मेरा महीना है और रमज़ान अल्लाह ताला का महीना है। जिस तरह ज़र्फ़ ज़मा और ज़र्फ़ मकां की निस्बत अल्लाह और उसके रसूल सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ होती है तो अज़मतें बढ़ जाती हैं, इसी तरह शाबान मुअज़्ज़म की निस्बत नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम के साथ है और रमज़ानुल मुबारक की जो निस्बत है वो अल्लाह अज़्ज़ा व जल के साथ है। तो जब इसकी निस्बत अल्लाह के साथ हुई तो इसका मकाम ख़ुद ब खुद से बढ़ गया। अल्लाह करीम ने बाकी 11 महीनों को अलग से शान दी है, मगर रमज़ानुल मुबारक की जो अज़मतें हैं वो बाकी महीनों से जुदा हैं। बाकी महीनों का ये सरदार महीना है। अल्लाह ने कुरान करीम के अंदर इरशाद फरमाया कि रमज़ानुल मुबारक के अंदर कुरान करीम नाजिल हुआ है, ये अज़मतों वाला महीना है, ये बरकतों वाला महीना है। इस महीने की एक एक रात बड़ी अज़मतों वाली है। नबी करीम सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने हदीस पाक में इरशाद फरमाया है कि ये महीना वो अज़मतों वाला महीना है कि इस महीने के अंदर बाकी महीनों की बनिस्बत सवाब को बढ़ा दिया जाता है, अजर को बढ़ा दिया जाता है। जैसे बाकी 11 महीनों में आप सदका करते हैं तो 1 रुपये का बदला दुनिया में 10 और आखिरत में 70 गुना है, तो जब रमज़ानुल मुबारक का मुक़द्दस महीना आता है तो इसमें अजर इतना बढ़ा दिया जाता है कि दुनिया में 1 का बदला 70 और आखिरत में 700 तक। इसी तरह नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इरशाद फरमाया कि जिस तरह नवाफिल आप बाकी महीनों में पढ़ते हैं तो नफ़ल का सवाब मिलता है, मगर इस माह मुक़द्दस में आप नफ़ल पढ़ेंगे तो फ़र्ज़ का दर्जा मिलेगा उसे, और एक फ़र्ज़ का मकाम 70 फ़राइज़ तक बढ़ा दिया जाता है। ये है रमज़ानुल मुबारक की अज़मतें और फजीलतें। जी, जैसा कि अल्लामा साहब ने MM5 टीवी के नाज़रीन को बहुत अच्छा पैगाम दिया है और अल्लामा साहब दौर हाज़र में उम्मत मुस्लिमा के जवान जिस बेरवी का शिकार हैं, उनकी रोकथाम के हवाले से आप क्या कहना चाहते हैं? रोकथाम कैसे मुमकिन है? जी शाह साहब, बहुत अहम सवाल किया आपने, और ये आजकल के दौर में मैं यूँ कहूँ कि ये हर बंदे की ज़रूरत है और हर आम और ख़ास का यही सवाल है, इसका जवाब भी बहुत ज़रूरी है। तो मैं MM5 टीवी के हवाले से इनके रेफरेंस से मैं नाज़रीन तक ये पैगाम ज़रूर पहुँचाऊँगा कि यकीनन दौर हाज़िर के अंदर उम्मत मुस्लिमा के जवान जिस बेरहरवी का शिकार हैं, इसकी रोकथाम नहायत ज़रूरी है। मुल्क और मिल्लत को मजबूत बनाने के लिए और इस्लाम के परचम को बुलंद करने के लिए इसके ऊपर हर बंदे को नज़रसानी की ज़रूरत है। जिस शोबा ज़िंदगी से भी कोई ताल्लुक़ रखता है उसे चाहिए
کہ وہ کریکٹر بلڈنگ کے حوالے سے خصوصی نظر رکھے، معاشرے کے اندر کیا کیا خرابیاں ہیں ان کے اوپر خصوصی نظر رکھے۔ اور یہ سوال تو اس ماہ مقدس میں بہت امپورٹنٹ ہے، کیونکہ اس ماہ مقدس کے اندر دل نرم ہوتے ہیں، اللہ کی رحمتوں کا نزول ہوتا ہے، فرشتوں کی آمد ہوتی ہے، تو کوئی بھی آدمی اصلاح کو بہت جلدی قبول کرتا ہے۔ تو اس حوالے سے میں چند باتیں آپ کی خدمت میں پیش کرنا چاہتا ہوں۔ شاہ صاحب کے جس طرح آپ نے سوال کیا ہے کہ جو امت مسلمہ کے جوان بے راہ روی کا شکار ہیں، اس کی روک تھام کیسے ممکن ہے؟ 5 چیزیں ہیں معاشرے کے اندر جو بہت ہی اہمیت رکھتی ہیں۔ وہ 5 میمیں میں کہوں تو ناظرین کے لیے بہت آسان ہو جائے گا سمجھنا۔ پہلے نمبر پہ میم ہے ماں۔ یہ معاشرے کے اندر کریکٹر بلڈنگ کے حوالے سے، تربیت کے حوالے سے بہت اہمیت کی عامل ہے۔ بچہ یا بچی جب پیدا ہوتے ہیں تو ماں کی گود انہیں نصیب ہوتی ہے۔ ماں کی گود پہلی درسگاہ ہے، تو وہاں سے جو کچھ وہ سیکھے گا وہ معاشرے میں آ کے اس کا اظہار کرے گا۔ ماں اگر بچے کی تربیت شریعت کے مطابق کرتی ہے، اسلام کے احکامات کے مطابق کرتی ہے، تو وہ بچہ بڑا ہو کے غوث اعظم نظر آتا ہے، وہ بڑا ہو کے داتا گنج بخش علی حجویری نظر آتا ہے، وہ بچہ بڑا ہو کے حضرت امام حسن اور حضرت امام حسین نظر آتے ہیں۔ تو یہ ماں کے اوپر منحصر ہے کہ وہ بچہ معاشرے کو کس طرح کا دیتا ہے۔ سب سے پہلے تو میں ماں کی خدمت میں یہ عرض کروں گا کہ ماں کو چاہیے، ہر وہ بیٹی، ہر وہ بہن جس نے ماں بننا ہے، جو ماں بن چکی ہے، وہ بچوں کی تربیت کے حوالے سے خصوصی نظر رکھیں اور شریعت کے مطابق تربیت کریں۔ دوسری میم معاشرے میں جس کا اہم رول ہے وہ ہے مدرس، معلم۔ ماں کی گود کے بعد بچہ استاد کے پاس آتا ہے۔ اب استاد کے اوپر منحصر ہے کہ وہ بچے کی تربیت کس طرح سے کرتا ہے۔ اگر تو استاد تنخواہ لیتا ہے، وقت ضائع کرتا ہے بچوں کا، تو کل قیامت کے دن اسے جواب دینا ہے، اور معاشرے میں لوگوں کے سامنے بھی وہ قصوروار ہے۔ تو استاد کو چاہیے کہ وہ بچوں کی تربیت اس طرح سے کرے کہ وہ بچہ معاشرے کا مثالی بچہ بن کے سامنے ہے۔ تیسری میم میں یہاں پہ جو ذکر کرنا چاہتا ہوں وہ ہے ممبر۔ ماں کی گود کے بعد بچہ استاد کے پاس آتا ہے، معلم مدرس کے پاس آتا ہے، پھر وہ معاشرے کے اندر آتا ہے، تو سب سے پہلے اس کا سامنا ممبر کے ہوتا ہے۔ اب مساجد کے اندر، مدارس کے اندر جو لوگ موجود ہیں، ہر جمعہ کو خطبات ہوتے ہیں، ہر مسلمان جمعہ کے لیے مسجد میں آتا ہے۔ اب ممبر پہ جو موجود ہے اس کی ذمہ داری ہے بہت بڑی کہ حضور نبی کریم صلی اللہ تعالیٰ علیہ وسلم کی امت کو بے راہ روی سے بچانے کے لیے وہ اصلاحی ٹاپکس لے۔ آج کل کے دور میں شاہ صاحب میں یہ بات بھی عرض کروں گا کہ جس طرح سے فرقہ واریت کو ہوا دی جاتی ہے، یہ معاشرے میں خرابیوں کا باعث بن رہی ہے۔ فرقہ واریت سے پاک گفتگو کریں، اصلاح کے ٹاپکس لیں، تو یقیناً نوجوان اس طرف بڑھے چلے آتے ہیں۔ اور اس کے بعد جو میم ہے وہ میڈیا کی میم ہے۔ MM5 ٹی وی کے ریفرنس سے میں یہ بات بھی میڈیا کے احباب تک پہنچاؤں گا کہ میڈیا کسی بھی ریاست کے اندر ستون کی حیثیت رکھتا ہے۔ جب میڈیا مثبت چیزیں دکھائے گا، پازیٹیو چیز دکھائے گا، تو معاشرے میں تقریباً 95% سے بھی زیادہ لوگ جن کا واسطہ ٹی وی کے ساتھ ہے، ٹی وی کی سکرین کے سامنے رہتے ہیں، تو اگر میڈیا اچھا رول پلے کرے گا تو یقیناً معاشرے میں بہتری آ سکتی ہے۔ اکثر جوانوں کے ہاتھ میں آج موبائل بھی ہے، ٹی وی کی سکرین کے سامنے بھی بیٹھتے ہیں۔ میڈیا کو چاہیے کہ وہ اچھی چیزیں، مثبت چیزیں لوگوں کے سامنے پیش کرے، جس سے معاشرے کا جوان اصلاح کے پہلو لے اور اپنے آپ کو اچھا بنائے۔ اور 5ویں اور آخری چیز جو میں آج عرض کرنا چاہتا ہوں، اکثر جوانوں کے ہاتھ میں آج موبائل بھی ہے، ٹی وی کی سکرین کے سامنے بھی بیٹھتے ہیں۔ میڈیا کو چاہیے کہ وہ اچھی چیزیں، مثبت چیزیں لوگوں کے سامنے پیش کرے، جس سے معاشرے کا جوان اصلاح کے پہلو لے اور اپنے آپ کو اچھا بنائے۔ اور 5ویں اور آخری چیز جو میں آج عرض کرنا چاہتا ہوں وہ ہے معاشرہ۔ اب جب سوال ہوتا ہے کہ فلاں شخص، اس کے اندر بری ایکٹیویٹیز پائی جاتی ہیں، بری خصلتیں پائی جاتی ہیں، تو جواب ملتا ہے کہ یہ معاشرے کا عمل دخل ہے، معاشرے کی وجہ سے وہ بگڑ گیا۔ معاشرے کی وجہ سے نہیں بگڑا، یہ پیچھے جو 4 چیزیں ہیں ان کا بڑا عمل دخل ہے۔ اگر ان میں کامل طریقے سے جوان بنا کے معاشرے میں بھیجا جائے تو معاشرہ بہتری کی طرف لائے گا، منفی کی طرف نہیں لائے گا۔ تو شاہ صاحب یہ 5 چیزیں ایک نوجوان کو بے راہ روی سے روکنے کے لیے اگر ان کو کنٹرول میں لایا جا سکے تو باقی ساری چیزیں اچھی بن سکتی ہیں۔ سیدتنا فاطمہ و سیدتنا زینب و سیدنا حسن و سیدنا حسین۔